स्वाकातो भगवता धम्मो संदिठिको अकालिको येयिपासिको ओपनायिको पश्चातं वेदितव्यो वियोइति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पाचुपन्ना च ये धम्मा वन्दामि सर्वदा नाति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमं येन वन्देऽहं धम्मं चातुर्विधं वरं धम्मे यो कलितो दोषो धम्मो कमतु तं ममं यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधा पुतु रतनं धम्म समं नास्ति तस्मासोक्ति भवन्तु मे आतंगिको आर्योपथो जनानं मोक्को पवेशा उजुको आज मार्च के लिए उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपुष्करा एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च संगा अतीता च ये च संगा अनागता पाचुपन्ना च ये संगा अहं वन्दामि सर्वदा नाति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमं येन वन्देऽहं संघं चातिविधोत्तमं भूतं जीवितपर्यन्तं शरणं